तो संगवारी हो, वीडियो में जैसे कि आप मन देखत हो, एती रखा हे साबूदाना, अउ ये हरे छोटे दाना वाले साबूदाना हरे संगवारी हो, देख सकत हो आप मन। एकर पापड़ हा एकदम जोरदार बनथे, बहुत ही अच्छा बनथे संगवारी हो, बहुत ही अच्छा फूटथे। तेकर सेती हमन छोटे दाना के ही पापड़ बनाथन साबूदाना के। अउ पानी उबले बर माँ हा एदे चढ़ा दे हवय। अउ ये दे सेंधा नमक ला डाल के चम्मच थोड़ा सा चला दीस। अब बारी हे साबूदाना ला डाले के। त ये दे माँ हा साबूदाना ला सब्बो ला धीरे धीरे करके डालही। देख सकत हो संगवारी हो, कैसे माँ हा। अउ एती कुकर में जिमी कांदा उबलत हे संगवारी हो, मैं लाए रहे हूँ एला अपन ससुराल तरफ से लेके। कांकेर डहार के हरे माँ जिमी कांदा, घाटी के नीचे के हरे। त माँ ला ना इहाँ के तुहर इहाँ जिमी कांदा बढ़िया लागथे कहिस ना, त लेके भेजवाए रहे हूँ संगवारी हो। तेन ला उबालत हे एदे, अउ एती साबूदाना हा बनत हे। संगवारी हो, ओला चम्मच चलाना हे ताकि ना नीचे में बैठे मत करके। अउ एक उबाल आही तन बंद करबे ना। अउ अपने अपन ये गढ़ा जही, अतने पतला रखू अउ अतके पन पकाहू संगवारी हो, ज्यादा नहीं पकाना हे एकदम। ये काबर कि उबले पानी हरे ना, त पक जथे अंदरे अंदर। त संगवारी हो, एदे अब माँ हा थोड़ी देर में ही गैस ला एदे बंद कर दीस। अउ अतने पन में ही अब मैं हा ऊपर में ले जाहूँ एला अउ बनाहूँ। थोड़ा सा देर तक ढक देथन ताकि वो अंदर से पक जावे। त संगवारी हो, आज हरे सोमवार के दिन, अउ सोमवार के दिन हमर पापा ह रहिथे उपवास। अउ उपवास के दिन हमर पापा ह ना खाना वाना नहीं खावय दोनों टाइम, एक टाइम ना फलाहारी सिर्फ करथे। अउ तेकरे सेती ना माँ ह कहिथे, "तोर पापा बर साबूदाना खिचड़ी बना देवे," करके। त मैं ह साबूदाना ला भिगा दे रहे हूँ। त अउ माँ बोलथे कि साबूदाना के पापड़ तको आज बना लेबो करके। त ज्यादा साबूदाना भिगा दे रहे हूँ, छोटे दाना के साबूदाना हरे संगवारी हो। त आज मैं ह पापड़ भी बनाहूँ अउ रात को बनही हमर घर साबूदाना के खिचड़ी। त व्लॉग में कंटिन्यू बने रहो और साबूदाना के पापड़ ला मैं कैसे बनाथव तेन ला देखव। संगवारी हो, आज बहुत धूप निकले हवय, त हमन ह पापड़ ला ऊपर में बनाबो। अउ एदे मैं ह ऊपर आ जाथव गंजी ला लेके अउ पापड़ बनाए के तैयारी ला करहूँ। बैठ के बनाबो संगवारी हो पापड़ ला। बाहर में तो एकदम धूप हे, उठा उठा के बाहर में लेगबो ना माँ। माँ ह कैमरा हे ला धरे, मोबाइल ला, वीडियो शूट करत हे। अरे चप्पल ला नहीं लाना, छत ह एकदम गरम हे। ये मैं झाड़ू लगा। संगवारी हो, आज ऊपर में झाड़ू नहीं लगे हे ना सुबह से, त मैं हर एदे झाड़ू लगा लेथव पहली। फिर मैं ह झिल्ली मन ला धो के सुखाए हव, झिल्ली में ही पापड़ बनाबो, सफेद सफेद झिल्ली में। त एदे मैं झिल्ली लेके आ गेंव। अब इही झिल्ली में पापड़ बनाना हे संगवारी हो, छोटे छोटे झिल्ली हे, त झिल्ली में बिछा लेथव अउ ओमा पूरा चारों तरफ ना तेल ला फैला लेथव, ताकि पापड़ ह आसानी से निकल सकय। त एदे मैं पूरा संगवारी हो कुछ इस तरीके से तेल ला फैलावत हव झिल्ली में। अउ एदे अब मैं ह पापड़ बनाए के शुरू करहूँ। त एदे घोल ला अच्छे से फिर से घोल लेथव और धीरे धीरे मैं ह एक एक करके पापड़ ला बनाथव संगवारी हो। कुछ इस तरीके से चम्मच की मदद से पापड़ ला बनाना हे संगवारी हो। देख सकत हव आप मन कत्तेक अच्छा पापड़ बनत हे। मैं हर वीडियो के स्पीड ला बढ़ा दे हव, तेकरे सेती अत्तेक जल्दी जल्दी दिखत हे पापड़ बनावत हव तेन ह। त संगवारी हो, कुछ आप मन भी इस तरीके से ही पापड़ बनाए करा। अउ बाहर बहुत धूप हे ना, त अंदरे में बैठ के पापड़ बनावत हव अउ झिल्ली ल खिसकाते हुए हमन बाहर लेगबो अउ पापड़ ला बाहिर में सुखाबो संगवारी हो। त एदे मस्त वाइट वाइट पापड़ बनत हे। आप मन चाहो तो जीरा ला ना बनाए के पहली ही डालना हे। शुरू में ही आप डाल दहू उबाले के टाइम, ततना टाइम ना डालहू त पापड़ ह सफेद नहीं बनही। त जीरा ला लास्ट में डालना हे संगवारी हो, बनाए से पहली। त आप मन ए विधि ला जान ले हा संगवारी हो, नहीं ते आप मन के पापड़ ह सफेद नहीं बनही। संगवारी हो, माँ ह तको पापड़ बनाल धर ले हे एदे, अउ झिल्ली भर के पूरा एदे बन गे। संगवारी हो, त मैं जेन दिन पापड़ ला तलहूँ, तेन दिन वीडियो में आप मन ला दिखाहूँ कि कैसे अच्छा फूटथे तेन ला। त ऐसने कुछ इस तरीके से ही आप मन भी पापड़ बनाए करो संगवारी हो। संगवारी हो, दुनों मामा भांजी के लड़ाई चलत हे मेर। आदि भैया नहीं है त अपन ममा करा बहुत लड़थे कुहू हा, अउ एकर ममा ह वीडियो में नहीं आवो कहिके लुकाथे। त त मैं ह बना के आ गे हूँ पापड़, अउ नीचे आके देखथों त कुहू अपन मम्मा करा लड़े ल धर ले। कैसे कुहू? कहाँ जाना है? जा भाग, बस में बैठा दो इसको, मैं तो रहूंगी अभी। क्यों? आ गे हूँ पापड़ बना के ऊपर से, अउ माँ हर एती बनाए ल धर ले हे लाल भाजी के सब्जी। ए दे पहली काला काला डाले हे तो लहसुन मिर्ची फोरन ला डालिस हे, आलू ल भूंजिस हे, अउ ए दे अब लाल भाजी ला डाल दिस। अउ ए साइड बनत हे चाय, तेकर बाद थोड़ा भुंजा जाही तहन टमाटर अउ नमक ला डालही ना। कुहू ला लाल भाजी एकदम पसंद हे वो, पता नहीं आज खाही कि नहीं, ओकर तो रंग रंग के डिमांड रहिथे भाई। ते भैया दूध। कौन गाँव लाथस भैया? खैरी। खैरी गाँव लाथे हमर दूध वाले भैया ह। ए दे। संगवारी हो, रात कुन के बेरा ए, अउ मैं ह खाना वाना खा के ए दे बड़ी माँ घर आ गे हूँ अपन। अउ बड़े माँ मन हमर ना वैष्णो देवी जाथे, अउ तैयारी चलत हे बहुत जोरों शोरों से। कल इकर ट्रेन हे, हो गे ना ट्रेन के टिकट कंफर्म? बुकिंग वेटिंग में रहिस हे, त श्वेता एकदम डर्रावत रहिस। ए मोर बहिनी हरे जेकर वीडियो शॉर्ट में डले हे अधीक्षिका के। नमस्ते संगवारी हो, कैसे हो आप मन? मोर दीदी के ब्लॉग कैसे लगथे? लाइक, शेयर और सब्सक्राइब करहू तो आप मन। अउ तो संगवारी हो, कल के बजे ट्रेन हरे बड़े माँ? 1:45 के। अउ बड़े माँ मोर तीसरा नंबर के बड़ी माँ हरे। बाद में अउ अच्छे से मिलाहूँ आप मन ला, बड़े माँ के अच्छे से इंट्रोडक्शन देहूँ। यहू ह मोरे जैसे टीचर हे वह। त संगवारी हो, बड़े माँ मन के पैकिंग चलत हे, बैग वैग पैक हो गे ना बड़े माँ पूरा? अचार बनात रहिस बड़े माँ, पूरा टाइम उही में चले गे। आज मैं मच्छरदानी लगा के सोऊं। हाँ, ठीक है। संगवारी मन, संगवारी मन, सुनो ना, मैं मच्छरदानी लगा के सोऊं, प्लीज, प्लीज। हाँ। ये दोनों है मम्मी। त संगवारी हो, आज के ब्लॉग ला यहीं तक ही रखथों और मिलबो कल नया ब्लॉग में। हाँ, और ना आप मन ना good night, tata, bye bye, miss you, kiss you. हाँ। त बड़े माँ मन कल जाही तेकर वीडियो में फुल दिखाहूँ आप मन ला। त जय जोहार, जय छत्तीसगढ़, गुड नाइट संगवारी हो। बाय। टाटा, मिस you. टिक टिक।